ल अब हामी गर्छौं 3 नंबर को, 3rd नंबर को अलंकार। ल सा ग रे ग रे सा, रे मा ग ग रे, ग प मा ग, मा धा प मा, पा नी धा प, धा सा नी सा नी धा, नी रे सा नी, सा ग रे सा, सा धा नी सा, नी पा धा धा नी, धा मा पा धा, प ग मा पा, मा रे ग मा, ग सा रे ग, रे नी सा रे, सा धा नी सा। यो हाम्रो 3rd को अलंकार। अब यसलाई हामी आ गरेर पनि गर्छौं। आ यो 3rd को अलंकार राम्रोसँग हेरेर गर्ने।